सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 3 दिसंबर देश रत्न डॉक्टर राजेंद्र प्रसाद के हेया जन्मदिन, उनका सत सत नमन। इंटर और मैट्रिक टॉपर के आज करल जाए सम्मानित। टॉपर के भेटायत 1 लाख रुपया के साथे एगो लैपटॉप। बिहार के शिक्षा मंत्री विजय कुमार चौधरी कहलका है कि पंचायत चुनाव के ठीक बाद एक के साथे 1.25 लाख शिक्षक के नियुक्ति पत्र भेटायत। कर्नाटक में भेटायल ओमिक्रोन के 2 गो मरीज। दिल्ली में सुप्रीम कोर्ट के आदेश पर स्कूल फिर से बंद कर देवल गए। इफ्को बनल दुनिया के शीर्ष सहकारी संस्था। अब उबर के बुकिंग व्हाट्सएप पर भी करल जा सका है। कैकन जिला में हो रहल है खाद लेल मारामारी। नवादा में फर्जी सर्टिफिकेट पर बहाल 18 गो शिक्षक के कैल गए बर्खास्त। तूफान जवाद के आहट से 100 गो ट्रेन रद्द कर देवल गए। आंध्र प्रदेश, उड़ीसा, पश्चिम बंगाल के तटीय जिला में जवाद के है आशंका। चीन, वियतनाम, थाईलैंड होते लाओस तक रेल लाइन खोले के कर रहा है तैयारी। मंगोलिया सांसद के अध्यक्ष बुद्ध के तपोस्थली ढुंगेश्वरी गुफा में भी टेकलन माथा। आर्थिक संकट के चलते तुर्की के राष्ट्रपति रजब तैयब दर्जोआन वित्त मंत्री लुफ्ती एल्वर के अपन पद से हटौलन। न्यूयॉर्क के द रॉकफेलर सेंटर में बनावल गए 79 फीट लम्हर क्रिसमस ट्री। जगजीवन कॉलेज के राष्ट्रीय सेवा योजना इकाई के लीडर मैक्स कुमार के गणतंत्र दिवस परेड के लेल चयनित कैल गेल है। उनका प्राचार्य कैलन सम्मानित। बोध गया के हथियार गांव में अगलगी से धान के 250 बोझा जर गेल। पंच देवता सूर्य मंदिर तालाब के साथे साथे परिसर के कैल जाए सौंदर्यीकरण। नगर प्रखंड के मध्य विद्यालय डिहुरी में खुलल चिल्ड्रेन बैंक। प्रदूषित इलाका में गया जी में स्प्रिंकलर से छिड़कल जाए पानी। और अब कुछ खेल के समाचार। न्यूजीलैंड के साथे दोसर का टेस्ट मैच आज से मुंबई में। बाकी मुंबई में है बारिश के खतरा। जूनियर हॉकी विश्व कप ले भारत आज 6 बेर के चैंपियन जर्मनी से भिड़त। फाइनल के टिकट पा सका है आज भारत। विश्व एथलेट्स अंजू बाबी जॉर्ज के दिलक सर्वश्रेष्ठ महिला खिलाड़ी के पुरस्कार। राष्ट्रीय निशानेबाजी में जमुई विधायक श्रेयसी सिंह जितलन फिन से गोल्ड। जहां तक मौसम के सवाल है, तूफान के आशंका के बाद ठंड बढ़ सका है। ठंड से बचथिन, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन। और हाँ, जौन उम्र 18 बछर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चले चले अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।